अरे हाँ तो का हलबा भैलो सबके बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हाँ भैलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ आपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ दूसरा डांस फिल्म के दूसरा सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ भैलो जानो गाना के टाइटल बा अरे हाँ हाला भइल बा। अरे हाँ हाला भइल बा गाना कब तक होता गाना चैनल पर कत तरीके रिलीज करल जाई और वही गाना कैसन होखे वाला बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग सबसे पहले तो लोग बता दें कि हाँ खेसारी लाल यादव के जो नहीं बोला मूवी बा। अरे हाँ जौन मूवी के नाम बा डांस। अरे हाँ भाई लोग ये वाला डांस मूवी के जब फर्स्ट गाना रिलीज बा तो पूरा भोजपुरी इंडस्ट्री में तो हल्का मच गल। बाकी भाई लोग वो वाला गाना के अभी तक मतलब अभी के पीरियड में व्यूज की बात करल जाए तो वो वाला गाना पर 11 मिलियन व्यूज गल बा। अरे हाँ भाई लोग जौन गाना के टाइटल रहे तोर दिल हमरा में धड़केला। अरे भाई लोग गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास रहे और डांस फिल्म के पहला सॉन्ग रहे। अरे भाई लोग पहला सॉन्ग रहे और बहुत ही बेस्ट बहुत ही खतरनाक तरीके से वो लगाने के बनावल गल है। बाकी वो लगाना के इंस्टाग्राम पे मतलब इंस्टाग्राम पे वो लगाना पे रील बन गल बा 3,11,000 तक ले। अरे भाई लोग 3,11,000 तक ले रील बन चुकल बा अभी तक और भाई लोग अभी तक बन रहा बा अभी तक चल रहा बा। बाकी भाई लोग ये लगाना के बात करल जो कि हाँ ये लगाना के लिखले बता भाई लोग देखलिन ये लगाना बा जौन लिखले बना कृष्णा बेदर्दी। अरे भाई लोग गाना लिखले बना कृष्णा बेदर्दी। बाकी म्यूजिक डायरेक्टर भी बनन कृष्णा बेदर्दी ही और बहुत ही खतरनाक बहुत ही बवाल तरीके से गाना के रिलीज करल जाता और बहुत ही अच्छा भाई वाला गाना के जब तो लोग सुनवा लगी तब मजा आ जाए। बाकी भाई लोग तो लोग बताती कि हाँ ये वाला गाना जौन बा कौना चैनल पर रिलीज होकेला बा। तो भाई लोग देखा लेकिन ये वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होकेला बा। तो भाई लोग तो लोग गाना के मिस मत करे लेंगे गाना के सुने लेंगे गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना के गई बा। तो भाई लोग देखा लेकिन ये वाला गाना गई बड़ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी ककर मिल के गाना गई बढ़ लेंगे। बाकी भाई लोग हीरोइन में काम नजर आई हम अरे हाँ आहाना शर्मा हीरोइन में काम मतलब हीरोइन में नजर आई हम तो लोग गाने के मिस मत करे लेंगे गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग अब तो लोग बता दी कि ये वाला गाना के रिलीज कब करल जाता। तो भाई लोग देख लें ये वाला गाना के अरे हाँ भाई लोग कल 15 तारीख है ना भाई लोग 15 तारीख के 7 बजे गाना का रिलीज करल जाए ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत करे लें गाना के सुने लें गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा बहुत अच्छा तरीके से गाना के बनावल गल बा और खेसारी लाल यादव के डांस मूवी के ये दूसरा सॉन्ग होखे वाला बा। अरे भाई लोग 15 फरवरी के अरे हाँ 7 बजे गाने का रिलीज करल जाए ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल पर। तो लोग गाने के जरूर सुनिए लेकिन और बाकी तो लोग ये वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें बाकी वीडियो के शेयर जरूर कर लें। अगर हाँ तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ा लें तो एक दिल वाला इमोजी जरूर सेंड करिए लेकिन कमेंट में। बाकी यदि यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। लाइक शेयर सब्सक्राइब कर द लगिन।